पर्यंत केबे कांदिनी कि तू आज जो मत अमंगलिया कहलु मो माइंड ब्लोइंग हो गला मो पाई तो बाघर भांगी जाउची ना ठीक अच्छे तू कहीं मरबू मु मरी जाउची तू बाहा खुशी रे रह आउ हाँ बाहला परे तो दांडे पिंड टिके दे दो ट्रेन पड़ेला मु कौन करी मु सुइसाइड करे आसन देली कि तू अमंगलिया जोटी रहबू सेठी अमंगल ही हबो तू सला मरिया कहथिलु टी ना देखे तू सला एमितिया अमंगलिया ट्रेन पटरी चेंज करदला शांति रे मरि पारिबु रे जीवन रे आ हम घर को आ